अरे छोरी मारण खातर ना ब्याही हमने, जमा घेटी में गूठा देण नै हो रहे हो तम तो। तू एक बात बता ना, तू आगी, पहली मेरे धोरै फोन कोनी कर सकै थी, अक तेरे धोरै फोन कोनी? अरे बेटी का कहणा था, तू भी आगी री, लंगूरां नै बिठा ल्याई तू, नू बता। इनकी जबान तो तन्नै आड़ै देखण नै मिलगी। जब ये थारै आगै शर्म ना राख री, तो हमनै नू बोले तो सोच, गलत मन्नै के कहंदी होगी। वो तो दिखणे लाग रही सै, कितनी बोलै सै। डाट एक बै, जबान नै डाट, इनके सुण लियो, इतना बुला राखे माती। हाँ बोल, के कह दिया हमने, तेरी छोरी का के कर दिया? खाण नै कोनी मिलदा कि नहाण नै कोनी मिलदा इसनै? तो ऊपर जूत अर नीचे टूक रहवै है, के खा ले बाळक, क्यूकर रह ले? नू बता, नीचे टूक नै हमने के कर दिया? या रोवणिया में कोनी, रोवणिया में, म्हारी छाती नै बूझ, के करै सै या? तमने तो थारै आगै आंसू बहा दिए फोन पर, आगे थामी, मेरे तो बूझ जोर या के के करै है। इसनै नू बूझ या कै बजे उठै सै, चाय बणावण नै, रोटियां बणावण नै, किम्मे काम का हाथ कोनी लांदी, मेरा ए जी जाणै सै, इसनै भुगत रही हूँ जुकर मैं। जोत बत्ती का तो राम की बंदी का कदे नाम ए कोनी। अक ले नू हाथ तो जोड़ ल्यूं मैं। इसा तो होए कोनी सकदा, म्हारी छोरी काम ना करै। अरे तू चार दिन डट के देख, तन्नै आपे बेरा पड़ जा मेरी बेबे के के करै है। के बात? 20 साल डट के आई सूं उनकै धोरै, उननै मेरा सारा बेरा सै। इनने के करया होगा, म्हारै नहीं फोड़ दी तू मूंगफली भी। और ठीक है, मैं करूँ मैं, जिस दिन मैं मर जाऊंगा तो बेरा पटेगा। मेरी बात सुन ले, म्हारी छोरी नै लेके जावां। अरे भाई, बेशक ले जा, मैं सांझ पहली और ले आऊंगी, मन्नै इस बन्नो की जरूरत कोनी। हाँ, ले जा इन्हें। थारै तो रुपया में कोनी देखे जा कोई। रुपया में, रुपया में तो ऐसी काची बहू ले आऊंगी, जमा नू छम छम करदी चालै। चार बै नू कहगी, "ल्यो मम्मी जी चाय, ल्यो मम्मी जी पाणी, ल्यो मम्मी जी रोटी, आपके पैर दबा दूं।" अर या भूंडी शकल की, रै या पैनी, रै या छीदे दांत आली, या कर दे मेरा। बेशक ले जाओ, अर एडिया का थूक ला ल्यो और खड़े हो ल्यो अड़ै बस। चलो। बस मौसी, वो तेरी बोली है, मेरी भाण के बारे में एक शब्द भी नहीं बोलती। इब भाण नै लेके अर पट ले। बैग ठा ले। चल। इसा ना हो कदे कूटै आड़ै तू, ये छीदे दांतां मसाला कोनी भरवाया गया। तमने भरवा दिया, थारे धोरै रही है तो। अरे म्हारी सासू लागै, मैं भरवावां, ले जा अपनी नै। ठा बैग नै, रिपट ले, चलो, चलो। हाँ, तो आड़ै कौन बसागा, जावांगे। अरे जा रहे हैं, क्यों सिर में भागवान के हो छीदे दांत। भागवान के, कितने इसका घंटे लटकदे दिख रहे। फूके धंधा पे बेरा पाट जाएगा तन्नै। अरे तड़का काटी लाऊंगी। बिरान माटी कर राखी सै। इस माणस नै जितने भी फैसले लिए हैं ना, सारे गलत लिए हैं। कदे सुथरा काम नहीं करया। के बात होगी? क्यां तै तमतमा री है बेटी? रहण दे बाबू, बस हो रही है बेटी। मार का छोड़ोगे बेटी नै तो। तन्नै के कर दिया यो? लेके आई छोरी नै? अच्छा, उड़ै मरण खातर छोड़ आऊं के? तू एक बात बता, उड़ै क्या खातर घाली थी? उड़ै बात सल्ला घालण खातर घाली थी तू, अर तू उड़ै मामला बिगाड़ के खड़ी होगी। तन्नै नू बेरा ही भी आड़ै आगी। ये बात समरे कोन्या, लांबी बधगी। तो अगले उल्टे बोल रहे बाबू, मेरी माँ की क्या गलती है? तेरे कितनी? उल्टे तो बोलेंगे, जब इतनी सर के ऊपर चढ़ा राखी बेटी तू इसनै। मन्नै क्या कर दिया? सर पर क्या चढ़ा राखी सै? और जो भी फैसला करके आई ना, सही करके आई हूँ, इसे लायक सै वे। और तू आए केड़ा जा है, उनका हाथ जोड़ के आ जा है, वे क्या ना मानने थे? हाँ, तो फैसले तू करा हो ना, तो एक काम कर फिर, मैं कटा लूँ दाढ़ी मूछां नै, तू बधा ले। फिर कटवा ले, हाँ। क्या कसर रह रही है? तेरे तै बढ़िया तो मैं चला जाता, चार माणसां नै लेके उड़ै कोई ना कोई बात इसी करता हूँ। जहर की गोली दे दे यार, तू तो मेरे हक में कदे भी ना बोले। आए, न्यू क्यां तै बोलण लाग रही है? वो अपणा बाबू है, तेरे हक में ना बोलेगा तो और के कहवेगा? वो बात भलाई की कर रहा है, अक तेरी भलाई किस चीज में है। अच्छा, तू म्हारे गेल थी, तन्नै के बेरा के ठीक होया था अर के गलत होया था। असल की बात तो या सै, तेरी चालै चौधर, जब तो उड़ै फैसले में बीच में बोलै है, अगले मन्नै कुत्ते जितनी इज्जत ना दे रहे, क्यूकर रह ल्यूं उस घर में? ए, इसनै के कहण लाग रही सै? यो असली बिघन की जड़ तो है। जितने भी फैसले लिए ना औलाद खातर, सारे गलत लिए, और मन्नै जो फैसले लिए ना, सारे सही सैं, सुख तै बस रहे हैं। क्यों इन होठां नै पिन्हा री है? फैसला तो मन्नै वो भी गलत लिया था जिस दिन तेरी गेल्या ब्याह करया था मन्नै। फालतू बोलण लाग रही। छोरी नै बढ़िया सलाह नहीं दे सकती तू, इसनै अच्छी शिक्षा नहीं दे सकती, इसका घर बसाणा नहीं जानती तू, उजाड़ के मारने की क्या? हाँ। तू नू बता दे ना, तेरे हिसाब तै सही चीज कुण सी करनी चाहिए मन्नै? उनकी गाल खाई जाऊं, उन पर पिटी जाऊं, तो हूँ मैं बहुत बढ़िया लड़की। क्यों मेरे दर्द ना होता? हाड़ मांस मेरे भीतर कोन्या के? सही नै सही नै, गलत नै गलत कहूंगी मैं। बेशक घर उजड़ जियो इसमें तो। ए, इसनै के बेरा बेटी, वो मन्नै आए गए घरां की कहवै थी, तो तेरे गेल्या तो कड़क काची छोड़ दी होगी। तो माँ कोई बात ना, इब आए गई है ना, तो जीजी रह जागी को दिन आड़ै शांति तै, इतनै उनका भी दिमाग ठंडा हो लेगा अर इसका भी। मैं इसनै रोटी खवा दूँ, हैं? ए ले, यो बैग भी ले जा। होगी राजी, पड़गी सीळक, बुला के, बैठा के छोरी अपणे घरां। ठीक सै, तो तसल्ली पड़ गई होगी तेरे? मेरे तो तसल्ली है सामान से, तेरे समाई कोन्या फिर, जाम राखी होगी, घर है इसका भी। बकवाद मत ना करे, दो चार दिन की बात अलग है, हफ्ता 10 दिन भी होंगे, महीना 2 महीना भी होगा, लोग बाग बूझेंगे, गाल की लुगाई बूझेंगी, के करे छोरी आड़े, क्या खातर आ रही है, जानती कोन्या, लेण नहीं आए, के जवाब देगी उनने, बता मन्ने। मन्ने किसे तै जवाब देण की कोई जरूरत कोन्या। छोरी मेरी, घर मेरा, अर लेके मैं आई, मन्ने देश का ठेका ना ठा राख्या। हाँ, तेरे के होता, फर्क पड़ेगा तो मेरे पड़ेगा। इज्जत बेइज्जती आला माणस सूं, गाल में सिर ठाके मन्ने चालना सै, तेरा के है? बड़ी रहेगी घूरी में, लिकड़े कोन्या शर्मांती तू। क्यों, मैं क्यां तै शर्माऊं? के गलत कर दिया मन्ने? अक बेटा बेटी का सुख सब देखा है। हाँ, देख लिया तन्ने सुख, देख लिया तन्ने सुख। अच्छी तरियां जाणू हूँ, तू देखिए, या पिक्चर फिल्म कितने एक दिन चलेगी, कई एक दिन बैठा कर रखेगी इस छोरी ने। क्यां तै ना ब्याही थी जब ताई बोझ थी या, तो इब भी कोन्या। ठीक सै, तू लिकड़ जा इब आड़े तै, छो उठेगा, एक आधा लाग जा तेरे गुद पे, उससे पहले हजार गुदड़ा में बड़कर सो जा। आगे के? आ गया। चाय पानी पिया छोरी थी मैं। चाय पानी तो दी प्या। पर मन्ने एक बात बताओ, थम मन्ने सुलझाता करण भेजे थे, अक उसने लड़ लड़ा कर उल्टी ल्याण भेजे थे? गया तो सुलझाड़ा करण था। फिर? पर वो सै कोन माणस। रहण दे, न्यू कोन कह्या करदे हैं। आखर माँ के हैं थारे रिश्तेदार, थमने तो कम तै कम बड़प्पन दिखाणा ए था। कितना बड़प्पन दिखावां, न्यू बता दे एक बार। रिश्तेदार कहण का लायक सै कोनी वे। इसी भद्दी भद्दी गाल बकै, सुणी भी कोन सा। तो एक साइड तै तो कदे कुछ ना होया करे, एक हाथ तै ताली बाजती देखी है के थमने कदे? हमेशा दोनों कानां की बात सुणनी चाहिए, समझणी चाहिए कि अगला के कहणा चाहवै है अर किस बेस पे कहणा चाहवै है। सारी बात सुणी और सारी समझी है, और समझ समझ के जब लेके आए, हाँ, कोई कोन छोड़ा अपनी छोरी नू। रहण दो, कुछ ना समझी अर ना कुछ सुणी। थमने बस वे देखी हैं जो उनने छो में गाल बकी हैं। उस छो के पीछे उनके इमोशन कितने हैं, न्यू तो देखते कम तै कम। कौन अपने घर की लक्ष्मी ने न्यू दबाया करे? उनका नहीं, हम क्यों देखां, हमने म्हारी छोरी प्यारी है और उसने हम ले आए। छोरी छोरी प्यारी है, अक उसकी जिंदगी भी प्यारी है थमने? ताउम्र क्यूकर बिठा लोगे इस घर में? रोले रबदे चालदे रह्या करें, पर न्यू कोन्या, इन पे तलाक के हो जा। फिर या बात अगले कोन सोचदे, उनका ढूंढ कोन उजड़दा। तो अगले सोचण का टाइम तो दो अगल्यां ने। थम तो दाऊं लियाए छोरी ने घरां, कम तै कम उड़े छोड़ते, समझाते, बिठाते। तो रोला एक सौ सॉल्यूशन लिकड़ते। यो रोला एक दिन का कोनी, ठीक सै, करे कद तै दुखी होंदी आण रही छोरी। पाछली बार जो रोला था, थम गए थे, किसकी गलती लिकड़ी? अपणली की। अर इब की बार फेर लिकड़गी, फेर अरे पंचायत हर बार न्यू बैठे ना, तो बेइज्जती अपणी ए है। किमे बेइज्जती कोनी, हम म्हारी छोरी ने भेजां कोनी, आड़े राख लेंगे, ठीक सै। अरे मैं तो राख लूंगा कदी। छोरी ने राख लियो, छोरी तै ना कटती मैं, पर न्यू किसे का घर उजाड़ना अच्छी बात कोना, हाय लागेगी अपने। इसा घर उजाड़ा ना, तो इन्हें ब्याहवां कोनी रे। समझ में आएगी? थारे समझ में कोन्या आवे, मेरे तो दाऊं तरियां समझ में ना, ना, मेरे के समझ में आवे, तेरे समझ में आवे बस। तो फिर न्यू तो सोच के देख, काल ने तू पड़ोसी आता है, रिश्तेदार आता है, के जवाब देगा? मैं अपना आप दे दूंगा, तने इस बात का कोई दिक्कत कोनी। एक दो दिन बैठ जा घर में छोरी, हफ्ता बैठ जा, महीना बैठ जा, जब या साल साल घर में दिखेगी ना, सब ताने मारेंगे। अरे तू तो मान जा कम तै कम। मैं तो मान ही रही हूँ, मेरी इस घर में चाल कित सै? कोई ढंग की बात बता दियो सारी तो सुना देगी, कह देगी, फिर न्यू कह देगी, मेरी चाल कित सै? तो और क्या चलाओगे, न्यू बता दे। कोई भूंडी बात थोड़ी कही है, मैं तो अपनी छोरी के बारे में सोचूं किमे ना किमे। ना तो भूंडा हमने कर दिया। थम तो रीझ में पड़ रहे हो, अक एक कानी झुक जाओ बस, यो पलड़ा भारी सै, तो आड़े बैठ गए, कम तै कम दूसरे कानी भी देख ल्यो। देख राख्या सै, तू आराम तै चुप रह बस। चुप रह के काम चालै है? बाबू पहले सर फोड़न हो रहा है। ठीक है बाबू, ना तो थमने कदे बाबू की सुणी अर ना कदे मेरी सुणी। वो भाग आला बेचारा सारी जिंदगी खा गया, पर उसकी घर में चाली नहीं एक भी। के कोन चाली बाबू की, बताइए एक बार। के चाली है, तू बता दे। माँ आगे कदे चाली हो तो चाहे अच्छी हुई वा बात, चाहे बुरी हुई, माँ ने न्यू कह दी न्यू होगा तो न्यू ए होगा। बाबू ने सदा न्यू ए करे। जिस घर में लुगाइयां की चाले ना, उस घर का बेड़ा गर्क होया करे। फैसला, कोई बातचीत को राह सरकी हो तो वा बता दे। क्यों? वो माणस न्यूए खा रहा है के इतनी दिवाली, उसकी बात को राह सरकी होती है कोन्या? थमे थम जाणोगे सब के में, थमे समझदार हो। एक आध आदमी इसा हो जा यार, बधे बधे जगह, दिमाग कोन बधे उसका। बस बस, थारे अंदर घणा दिमाग हो रहा है अर मन्ने दिखण लाग रहा है। यो दिमाग है ना, मूधे मुंह जाके पड़ेगा, जब बेरा लागेगा। छोरी की जिंदगी बर्बाद करी करी, गेल अपनी भी करेगा। मैं कहूँ चुप हो जा, मेरा पहले दिमाग खराब हो रहा है, जाके चाय बना दे, खड़ी हो ले। माँ। हाँ भाई। क्यां में लाग रही, कड़े जा रही है वा? दिखदी कोनी, चा बना दे। के गेर दे सानी, दूध का टेम हो रहा, गई वा, उसकी माँ रांड आई थी। अरे एक वो आया था, वो तेरा साला, अरे उसने चाल आंदी ना बरण की, ओ डड मूछ, ओ डड डाढ़ी, शर्म लिहाज ना कुत्ते, वो आया मन्ने समझाण, ओ बाण का एज में। अरे उसका पाछा में पैंट को बटन, ओ बेल्ट ना कसी राखगा, न्यू चालैगा, बेशरम किते का, जिसे आप है, उसी है इसकी छोरी। ले गए, और तैयार होई बैठी थी भाई, भरी भराई। मन्नै तो फूकणा ए सै धंधा, कर लिया, आ जाएगी सुसरी आओगी। और खबरदार सै, जब फोन कर दिया सै तो ना तन्नै मैं बता के गेर दूंगी, देख ले। और ये ठा के गायां कै गेर के बस निशानी नै, चल। ओ रहण दे माँ, रहण दे। जिस तरह तू ये बोलण लाग रही है ना, मन्नै बेरा है उन आगे भी इस तरह ही बोली होगी तू। 2 साल हो गए छाती फूकदी नै, कितनी सबर करूं मैं? अरे छाती में रात गेर दी, मन्नै ए बेरा जिसी मैं भुगत रही थी इसनै। तो माँ वो आए थे, बिठावै, शांति तै बात कर, सुलझ सकै था, तन्नै तो खंदा दी वा। अरे शांति, वे नू सिर पै बोलैं थे, बुड़के भरैं थे कि एक वा उसकी माँ रांड, अर एक वो कुत्ता, ओ ढाढल, ओ भाण का ए जमाया। नू कोनी बेरा मेरी भाण क्या है लखण की कोनी, काम कै हाथ लावै नै और नै। अर तू भी मन्नै नू कहै सै, ठा के इस नहर नै गायां कै गेर दे ना, तेरा ही बक्कल तार दूंगी। अर खबरदार सै, जब बात करी सै तो उसतै, छोड़ जाएंगे आप यो घर पड़्या। तेरे तै के जीत्या जा माँ। ना, मैं सूं इस घर में माणस खाणी, और तो तम सारे ठीक सो, शर्म कोन थारै? ए बेशरम, ए गोड्डे टूट गए बूढ़ी लुगाई के, उठ्या जा ना बैठ्या जा ना। चल, के बात बेटा, उदास क्यां तै है तू? उदास ना हूँ तो के करूँ माँ? देख नै किसे दिन आगे मेरे गेल, ना तो सासरिया नै सुहाई, अर आड़ै आई तो, आए माँ, बाबू इतना कद तै बदल गया? अक उसनै मैं घर में आई भूंडी लागण लागी। जो भाभी काल इस घर में आई है, उसका एक मेरे तै घणा हो गया के इस घर में? बेटी, यो घर तेरा था और तेरा ही रहोगा, इसमें हक आली कौन सी बात होगी? और रही तेरे बाबू की बात, तो उसकी तो आदत है बड़बड़ाण की, कही जागा, के फर्क पड़ै सै? मैं रही, आराम तै खा पी, मौज कर तू। नहीं माँ, फर्क तो पड़ै है। जब मेरा बाबू मेरे गेल खड़ा हो, तो मेरे सासरिया की इतनी हिम्मत थोड़ी है, वह मन्नै कुछ कह दे। और के भरोसा है, अक बाबू भी उन गेली बात ना करेगा या उनकी बातां में ना आवेगा। तड़कै कह देगा, अक ठा झोला, हो गया सुलझेड़ा, जा अपणे घर। फिर कित जाऊंगी माँ? अगले नै तो दुगनी सह पाओगी नै, अक पीहर में भी ना राखी गई। ये फैसला तेरा बाबू का नहीं, मेरा चालेगा। और वह तेरी सासू कितनी गाल दे थी ना, ये बताऊंगी उसनै। जब तेरे पैर नहीं पकड़वाए ना, तो मैं भी तेरी माँ नहीं। देख लिए माँ, तेरे तै आस है बस, बाकी तो और कोई कोना मेरे गेल। क्यों कोना गेल? अर तेरी भाभी भतेरी अच्छी सै, न्यू माड़ा मन ना कर बेटा, उसके गेल बोल्या कर, बतलाया कर, धोरै बैठ्या कर। रहण दे माँ, तन्नै लागै है, मेरे मन तै पूछ के देख। अरे इतनी दुखी हो के आई हूँ, अर वा मन का भेद लेण जोगी कोनी हुई, ऊपर तै ज्ञान देवै है। तो सुख में है ना वा, जिसका मैं सुख का साझा हो ना, उसनै के बेरा दुख के चीज हो। मन्नै कहवै घर क्यूकर बसाणा हो। अरे मेरे जिसा सासरा अगर उसनै मिल जा नै, एक दिन ना कटा उस पै। तो उसनै इस बात का बेरा कोन्या नै कि उसनै दुख कोनी, अर कोई नै, उसनै भी मैं कह दूंगी, अक छोरी गेल दाऊ रह्या कर। इबे माँ बन के रहूं ना, तो उसनै सासू का बेरा कोनी के रूप हो सै। ना माँ, मैं तो कहूँ कोन तू सासू का रूप दिखा, पर सोचना चाहिए उसनै। सोच लेगी फिर, वो तो भतेरी समझदार है। बस न्यू तेरा बाबू बड़बड़ावै था ना, ज्यादा गुस्सा आ गया उसनै भी सुन के ना। तू अच्छी है, जब तन्नै वा अच्छी लागै। मन्नै तो इसा लागै माँ, सासू के नाम के तो मन्नै काले चाब रखे थे, जब ये तो इसी मिली। बाकी तू देख ले, उसकी गलती पे भी पर्दे गेरण लाग रही। तो कोई बात नहीं, बहू भी तो बेटी हो है। बेटी, जब बेटी बना के राखै नै, तो कोई बहू इसी निरभाग कोन्या। पर तेरी सासू नै तो राखणी ही ना आवै, बेरा है, दिखणे लाग रही न्यारी उच्छर छिंडी बात है। तू बैठ, मैं कूड़ा गेर आऊँ। मैं चालूं के गेल? के करेगी गेल? तेरी चाची हाथ मिल के आवै तो बेशक चाल। चाल फिर, मैं भी हांड आ जा, जी सोरा हो जाएगा, सत्य कांड के आओगी तो। ले मैं कूड़ा और घाल लूँ, आ जा इतना। बाबू। हाँ भाई, बोल, के चाहिए? कर लिया काम? उरे नै आ जा, क्यां तै गोबर का गू काढ़ै है? तो धर दे फावड़ा और क्या करा है इस गल्ला? हाँ, धर दिया भाई, बोल। मन्नै कहूँ था, के ज्ञान बांटना है दिमाग है? के बात होगी भाई? क्यों? बात मैं बताऊँ भाई। अरे कहणा के चाहो सै, मतलब की उल्टी करया करो तम दोनों माँ बेटा मेरे आगे। अच्छा बाबू, तो मेरा मुंह तै सुणना चाहो है? और कोई साड़ है? तो सुन, ना तो उनका फोन ठाऊंगा और ना उधर फोन मिलाऊंगा। कति लास्ट वार्निंग है तेरी। क्यां की वार्निंग दे है भाई? फोन ठा लिया और फोन कर दिया, तो तू सरेआम फांसी तोड़ेगा मन्नै? फांसी तोड़ण की बात ना बाबू, बात उल्टी लेके ना पड़्या कर। ईब तो आड़े आके नाक रगड़ेंगे ना, जब मैं मेरी भाण नै भेजूंगा, ना भेजूं कोनी। क्यों भाई, तू मालिक सै के घर का, सारे फैसले तू लेगा के? घणा पंचायती पाकण की जरूरत नहीं सै। तन्नै बेरा है घर कुणबे क्यूकर चाल्या रै, क्यूकर घर बस्या करै, हैं? तो बाबू उसनै छोड़ देंगे उड़ै, मार देंगे इसनै। सुनाऊं कितनी, बेरा है, कितनी भूंडी भूंडी गाल बकै हैं वे। अरे तो फिर तेरी बाहण कौन सी घाट सै के? इसने किमे न किमे कही होगी, जब पागल ने किमे कही होगी। पागल ना है कोई अपनी बहू ने, हम अपनी बहू ने तंग कोन्या करते। तन्ने अपनी औलाद की कदे मेर कोनी बाबू, ठीक सै? सदा नुए पिटवाए हम, स्कूल में भी, बड़क्या पे भी, अरे मेरी बाहण ओड़ पिटवाना है, के बात है? घणा भगवान बनन की जरूरत ना सै, सारे काम नरमियां तै हो यार। छोरी आले सां हम, झुकणा हमने पड़ेगा, हाथ हमने जोड़ने पड़ेंगे, बूझनी पड़ेगी उन तै बात के सै, सारी बात का नहीं बेरा हो ना, इतना फालतू नहीं बोल्या करते। अरे तू के जाणे सै? अरे खाए ना, भळाए ना, अपने काम पे ध्यान दे लिया करे। बाबू, मेरी बाहण ती मैं भगवान सूं, ठीक सै? अर मेरी बाहण ने एक लफ्ज भी कोनी सुणन दूं मैं, या मेरी गारंटी रही कती। बोल के दिखा देंगे वे। और तू अपने घर की जिम्मेदारी ले ले ना, चाल बड़ा ठेकेदार बनन का, तू अपने बाहण का भी के कर देगा इसकी खातर, कितने एक दिन ती राख लेगा? अरे जाणू सूं किसा भाईचारा निभावेगा, थोड़े दिनां में जिम्मेवारी का पल्ला झाड़ देगा। अरे या बोड़िया, या कै एक दिन संभाल लेगी, कै एक दिन ओट लेगी इसने? बाबू, बोड़िया का मन्ने कोई ठेका कोनी, ठीक सै? मेरी बाहण ने सारी जिंदगी बैठाए खुआ सकूं मैं। बकवास ना करे, बोल बाला अपनी ओर ध्यान दे ले। तू के सै, तेरे में के काबिलियत सै इसी? प्राइवेट नौकरी तो पीटे सै, अपना पेट तो पाल ले तुम दोनों जने। तड़के ने थारे बालक भी होंगे, स्कूल में भी घालने हैं और भी खर्चे सै। किस किस की ओटेगा तू? राण दे, मत ना थूक के गुलगुले तारे, जा, चला जा रे तै। मैं तो दिहाड़ी करके कमाऊं, ठीक सै, पर इनका पेट भर दूंगा, मेरी बाहण ने मैं राख सकूं। तेरे तो बाबू समझा दी मन्ने, ये तो आड़े आके माफी मांगेंगे ना, नाक रगड़ेंगे, जब भेजूंगा, इतने भेजूंगा नहीं, फोन ना मिला दिए बाबू। नाटक नौटंकी बनावन लाग जाए, इतने डायलॉग आण लाग रे, 70 बार कह राखी है, इन फोनां तै दूर हो जाओ। लागे रहे है टीवी में फिल्म देखे जा है, डायलॉग तै न्यारी बात नहीं आवे। न्यू तो नहीं बाप के हाथ में तै फावड़ा लेके, अरे गोबर ने सरका दे तो, यो गोबर पड़ा पड़ा मेरे कान्या हंसण लाग रहा, इसने तसले में गेर के बगा नहीं सका था तो। देख चला गया, कती नहीं सुनी। मन्ने ठाणा पड़ेगा। ए बेटी, देख के, देख के, तेरे पट जा, उड़ै काई कुई जाम रही है। आ जा ने, खड़े रहेगी। दिन छप लेगा जब चलेगी। आगी, डट जा, था से कोनी जमा भी। बेटी। हाँ माँ। बेड पर लत्ते इकट्ठे कर राखे सैं, धोण आले सैं। हाँ। काल तो धोण ना पाए। अर सारे धो दिए। पर बाबू आके ना पंचायत में जागा। कोई बात कोनी, मैं धो दूंगी सारे। ठीक सै, सुक्खा ना। ठीक सै। मकान में। चल। आराम से जाइयो, हैं? आराम से जावांगे। हाँ, चल ही बे, चल, क्यों मरना है? चलो फिर जी, ना रहो सो थाम भी। ये हेडलाइट ने तो तार ले। जा, मन्ने के गेल ले जाएगी। ये हेडलाइट ने तार ले, बिंदी बिंदी। भगवान, आगे जाके तार लूंगी। चल। हद हो रही इसी माणस पे भी। ना मान। इसी जगह ध्यान रखेगा। तो गाजे तो चल। माँ, कपड़े धोण भी कर दी के भाभी? हाँ जीजी, लत्ते धोणे, आज तो मन्ने चोखा ए काम हो गया मेरा भी। फिर एक काम कर ले ने, कपड़े मैं धो दूंगी, बाकी काम तू संगवा ले। ए लाडो, चोखा, या तो तन्ने सही ए बात करी। चल तू लत्ते धो दे, इतने मैं सारा ए काम निपटा दूंगी, पाछे सुखा मैं आपे दूंगी, तू बस हाथां में तै काढ दिए इनने। ओहो भाभी, क्यों दुखी होवे तू? अपना पोछा भारी कर ले, कपड़े धोकर सुखा भी दूंगी मैं, और सूखे पाछे प्रेस भी कर दूंगी। बता, तेरे बरगी नणंद हो ना, तो घर में लड़ाई ए ना माचे। बाबू, बाबू के कुर्ते पजामे का प्रेस कर दिए हैं। ठीक सै, रोटी सेक दे तू इतने। ठीक सै। सुथरा प्रवचन दिया था ना तन्ने मेरे ते। इब तो तू देख, तन्ने मैं दिखाऊं सासरे के रंग के होया करे। बड़ी ऐश में आ रही है, सारे मीठे बोल रहे हैं। मर्री बट्टी चौधर में पैर घाल रही हो, पैर ए तोड़ूंगी तेरा मैं। सुना है के? खड़ी हो ले, टाइम भी देख ले एक बार, 4 बज रहे हैं। टाइम सै के सोण का कोई? तो घड़ी आँख लाग गई थी, काम धाम करके सोई थी। सारा काम तो निमट रहा है, उठ लूंगी फिर, इब कौन सा माँ बाबू आ गए। आ जाए माँ बाबू, बात करी थी मैंने, बहन चाले जब, ना को चाल पड़े हम तो। तो फिर या ब्याणी है। या ब्याणी है? और? अरे ब्याणी तो मैं आया हूँ, वो ब्याण हो रहे हैं, या बता दूँ तेरे ते, चाह बना ले। जब तो कहूँ या ब्याणी रही, तू तो ब्याणी तै आया, वे ब्याणी तो थोड़ी, आऊँ ना, तो पौना घंटा लगेगा। तो इतना चाह पानी बना ले, वे आ जाए, पियो पी लेंगे। इब तेरे खातर चाह बनाऊंगी, पाछा माँ बाबू आ जाएंगे, उन खातर अलग बनाऊंगी, वे आए पाछा ना कट्ठी बना दूंगी। घणी हरकती लुगाई है वो। हरकती लुगाई के सै, घर की नौकरानी थोड़ी हूँ मैं, बहू ए हूँ ना, तो सारा काम धाम निपटा के जब घड़ी सोगी, तो तेरे क्यों चीस लाग रही है? चीस मेरे ठीक लाग रही है। वो को सोण का टाइम सै, सांझ को सोया करेंगे, टाइम देख ले एक बार, ठीक सै दोपहर में सोई ली। जब तेरी कदे तबीयत खराब हो, तो तड़के 10 बजे चादर ओढ़ के सो जा है, तन्ने न्यू नहीं बेरा, तो रात के 8 बज गए, 9 बज गए। वो तबीयत खराब होने पर बात है, तो तेरी तबीयत खराब कोनी बे? और कच्ची मेरे भी लाग गई थी, आज ए टाइम लाग गया था, आज ए माँ बाबू घरां ना थे, मैं खाली मीच लियो आँख सी। आज ए माँ बाबू कोनी थे, और आज ए तेरे हरकत होगी है ना? इसी ढाला कह है, जणु मैं काम ए कोनी करदी, सारा तू ए करे है, है ना? अरे काम तो कर ले, तू करे है, मैं तेरे को बताऊं, एक शिक्षा की बात है। बग्गी में जोड़ लियो मने, रह रही है कसर। तू बग्गी में जोड़न में आवे है, आवे किसे काबू में तू? घर का काम करदी हूँ ना, वो बहुत सै ना। आजकल की बहुआं ने देख, सर पर तो खेले हैं। ये घर का काम सै, न्यू बता दे। तू चले जा, जा, माँ बाबू आए बाद बना दूंगी मैं चाह। अरे कौन बनावे? इब कौन बनाऊं? कोन बनाऊं, जा। हद है भाई, इस लुगाई गेल्यां तो पार पड़नी मुश्किल है मेरी तो। जा। जा के, जाणा पड़ेगा और तो बाहर तो गेरनी पड़ेगी। ठीक, आ ली तो पल्ले का बंध के। ठीक सै भाई, हर रहा, हर रहा। अम्ब मैं हर रहा। के बज गए? रह रही है वो तो टाइम सा। माँ के आए पाछे बना दूंगी। जा, थोड़ी देर और आराम कर लूं। देख ले, ओड़ै जम के बैठ गई। उठ के नहीं दे सकती, तन्नै नू बेरा है जब मन्नै जाणा सै। डट जा, कित जा, भीतर रेल हो रहा सै जमा ए। हाँ। हाथ तो धुआ ले कम तै कम, काण में तै आए सै। हाँ, तो फिर बुला ले। काजल, ए पाणी ले बेटा। के करण लाग गई? ए बहू। देख। कहाँ लाओगी? इब तावळ सो देख कितने रुक्के पुकारण लाग रहा सै, एक जोटा हो गया। ले माँ। गेट में खड़े हो गए के बाबू? ए, आ जा बेटी, तू भी आ जा। सालू, तू कड़ै जा रही थी बेटा? ए माँ, बड़ाई में जा रही थी। तू बड़ाई में? मैं तो सवेरे गई थी, तू गई जब। तो तू के करे थी, सब दिन उड़ै थी रे? आए माँ, इतना आलसेड़ा कर रखा था तमने, फर्श नै अर इतना भूंडा हाल, सारी साफ सफाई करी। फिर मेरे आली चाची आ गई 1 बजे सी, फिर वहाँ बैठ गई थोड़ी देर, फिर आंदे नै उसका चाय पी के आई सूं। बेटी, तू क्या खातर गई बड़ाई में? आराम कर स्यात घड़ी, दुख तो ओड़ै था ए ना। ए माँ, काम का दुख किसनै हो भला? उड़ै तो कलह का दुख था। और तू एक बात बता नै, तू तो चली गई थी, मेरा सारा दिन क्यूकर टाइम पास होता? ठीक सै, टाइम कट गया इस बहाने। तेरी भाभी थी ए ना बेटी, दोनों ननद भाभी बतला ल्यो रे। हाँ, तम बैठ के पहले बतला ल्यो, मैं टाल मारूं सूं। अरे बेरा, मन्नै जाणा पंचायत में, जा। डट जा बेटी, पाणी ताता कर राख्या होगा। ए माँ, दो फूक मारणी है, इब चूल्हा बाळ के नै गरम पाणी कर दूं, आधा घंटा भी ना लागे। पहले ही फोन करया था, अक चाल पड़े सां हामी, अर पाणी ताता धर दियो, तेरे बाबू के कुर्ते पजामे ल्या दे ल्या। मैं सीळे में ही डूब ल्यूंगा, मन्नै जरूरत ना सै थारे ताते पाणी की। कुर्ता पजामा काढ दे, आजा। कुर्ता पजामा? कौन सा कुर्ता पजामा माँ? मैंने तो कोई कुर्ता पजामा ना धरया। कौन सा कुर्ता पजामा? ए वो ए, जो सवेरे तू न्यू कह थी मैं धो के सुखा दूंगी। लत्ते मन्ने धोणे थे भाभी, तो तू बता देती। मन्ने के बेरा भाभी मन्ने धोणे हैं। छोरी क्या खातर लत्ते धोगी? लत्ते धोण खातर ले रखी के आड़ै? तन्ने कह के गई थी? माँ, जीजी ने खुद ए न्यू कही थी, अक तू और काम निपटा ले इतने में। हाय राम, कितनी झूठ बोले है। भाई सत्यानाश जा रहा रे इस घर का रे। अरे तीन तीन जनानी इस घर में, कुर्ता पजामा नहीं धो सकते तम। अरे रांड, तेरे ते कही थी, तू के चोल जाए, मानते ना कर, पहर के चला जाए, मन्ने तो वार ना होए। डट जा, क्यों रिंगण लाग रहा है? हट, मैं कोन्या बदल के जांदा, उनने के बेरा कित का आया, न्यू हो जाएगा साला। शांति मिल गई घर में कलह करवा के नै, हैं? तेरे ते न्यू कह गई, सारे लत्ते धोणे सै। माँ। काम का जमा हाथ लगा के राजी नहीं तू, के करके छोड़ेगी? पर माँ, जीजी ने न्यू कही। एक बात बता माँ, मैं 10 बजे बड़ाई में गई थी और मैं इब घर आके बड़ी हूँ। मैं किस टाइम गाभे धोऊं थी भाभी? क्यों करी तू मेरे गेल इसा? और जे मन्ने धोणे थे तो मत पाछे चली जा और मैं बाहर तो या कह देती, अक बे पहले गाभे धो और पाछे बाहर लिकड़िए। आए, तू तो बहुत रंग बदलू, झूठ क्यों बोलण लाग रही है? सवेरे तू खुद आई थी मेरे धोरे, तने सारी बात अपने आप कही, और इब सारा मेरे ऊपर गेर दिया काम। चुप हो जा इबे, तू तो बड़ के भीतर सोगी और मेरी छोरी काम करेगी घर का, नौकर लाग रही है। मैं तो सारे गाम में बड़ाई करदी करदी कोन्या छिकदी, अक म्हारै बहू बहुत आच्छी आ रही है, काम की कहण की जरूरत ना पड़ती, अपने आप कर ले आगा आगा। पर तू छोरी पे हुक्म चलाण लाग गई, हैं? बाहर होगी क्या थमने? इबे हम जीवां सां धणी बीरे, थारे ऊपर बोझ कोन्या आया। माँ, तुम किसी बात करण लाग रहे हो? मन्ने आज ती एक पाणी का गिलास ठाण ते भी कोन्या कह्या जीजी तै, या तो खुद आके पर रहण दे, दिखण लाग रहा है, छोरी कोढ़ बरगी उड़ै प्लाट में जा रही है, तन्ने तो शर्म ना आई होगी, फै फै सूती आराम तै। खोज कोनी जमा शर्म लिहाज का। आगे मैं आप कर लूंगी माँ सारा काम, गलती होगी मेरी। करया तो कर दी है, छोरी आप अच्छा नहीं तरह माँ आगी तेरी घणी। न्यू सोचा आपे करी जांगी माँ बेटी। अरे यो गोबर देख ले, सवेरे घल्या धरया था ठाणा में, इब तो न्यूए पड़्या है। गेर के आऊं। गेर के आऊं सूं। काम कर लिया करे। क्या कसर रह रही थी के? अरे तो और क्या करूं माँ, न्यू बता दे ना। क्या था? तू भांडे धोण लाग रहा, वो पटराण नहीं सूती पड़ी है, के बात भाई? ऑफिस में तै आया ना, आंदे कही थी, बोली मैं कोन बनाऊं चा, माँ आऊंगी जब बनाऊंगी कट्ठी। तो उसका चार मारा गट्टा पे, सीधी हो जा वा तो जमा। मैं तो चार के पांच ही मार दूं, शर्म तेरी करण लाग रहा था बस, माँ न्यू कह देगी पीट दी लुगाई। तो काम ना करेगी तो किमे तो करना ही पड़ेगा। और न्यू बता, और छोरी तो सब दिन कूड़े घेर में घाल राखी सै काम करण खातर, हैं? और आप सूती पड़ी सै। तो उन्ने तो कोन बेरा, मन्ने तो आंदे कही थी, बोली सो जाणे थोड़ी देर, आज टाइम मिला बस, माँ बाहर गई जब। क्या तै माँ नाटै उसने सोण, अक उसका फांसी घाल राखी सामने। नाटदा ना कोई, जाण मगरी हो रही है, काम तो बस दिया बस। हाँ तो होएगी ना, मैं तो न्यू बेटी बेटी राखी जाऊं सब दिन। हाँ तो बेटी बेटी करके सर पर बैठा रही नी, वा टल्ला नहीं मारे। जब तक बोले ना भाई किम्मे ना कहिए बहू तै, ना भाई किम्मे ना कहिए बहू तै, टाइट फोड़ेगी तेरी वा। तो बेरा ही पाट्या उसका, असली रंग तो इब दिखे। या छोरी आ पाछे काम का हाथ लगावै कोनी, न्यू सोचा है या बस काम करण खातर आ रखी। के बात भाई, या छोरी न्यू ल्याए थे के? क्यों ल्याए थे न्यू? क्यों ल्याए थे छोरी न्यू? छोरी ना करे किम्मे भी, काम करेगी सारा या। अरे माँ तू घणी बात ना लिया कर। तो कोनी लेऊं। ना लेओगी ना तो इब देखी तूने, सूधी बना दूंगा कदी, लंबा गज की ढाल है। ठीक सै, फालतू तो देख कहने की किमे जरूरत नहीं है। इब्बी भी वाए मेरे बोले फालतू किमे कहने की जरूरत नहीं। अरे नहीं कहूँ, वाने कोनी माना वा। ठीक सै तो, मानना ना जुकर मना ले, फिर छोरी काम नहीं करेगी, इतनी भी समझा दी। हाँ तो छोरी ने कह दे, हाथ भी ना लाओगी काम का, मैं उन्हें अपना बता दूंगा, ठीक सै? वा तो काम घणी ना करे बेचारी। मैं चाह बना के लाऊं तेरे खातर, वो बंदड़ी बनाओगी, मेरा ठेका ना ठा रख्या। साड़ा चाह बना दे इसका खातर। के बात है? कितनी बड़ी दादी हो रही तू, हैं? के हो गया? छोटा देखदी नहीं, नू देखदी नहीं, कौन छोरी कुकर आ रही है, काम करणा रही वा। फिर क्यों सर पे चढ़ रहा हो या, के बताओगा पहला? सर पर तो तू बैठ गई, तेरा काम करते भी नौकर बुलाने पड़ेंगे के? बात के सै? क्यों एक गाड़ी थूक बिगाड़न लाग रहा है खामखाई में? अच्छा, मैं काम बताऊं तो मन्ना नाट जा, माँ काम बताओ तो हेरा फेरी कर दे तू। ये कपड़े मेरी बेबे धोगी के? हैं? तेरी बेबे ने तो आ गया स्वाद, और उस जैसी झूठी औरत तुमने पूरे देश में कोन्या देखी। तेरा मुंह पर मारूंगा रैपटा, जुबान संभाल ले। क्यों मारेगा रैपटा? खामखाई में के? के मैं काम ना धाम ना आकर काम धाम कोनी, मन्ना कोनी, एक तन्ना कोनी, नू बता दे, मैं तो मेरी दाम नौकरी निभाऊं। निभावे है ना, तो तेरी भाण ने एक काम करे, हाथ पांव जुड़वा के ने, और इस घर में जिंदगी भर तई बिठा ले, मन्ने मतलब कोन्या। हाँ, तो बिठाऊंगा मैं इसने। हाँ, बस ठीक सै ने, मैं चाहूँ ना, तेरी थप्पड़ का जवाब ईंट तै दे सकूँ, इब अपने घर चली जाऊँ, पर मेरे माँ बाप ने ये संस्कार दे कोना रखे मेरे तै, मेरे माँ बाप ने मेरे तै घर बसाना सिखा रखा है, नू कोना सिखा रखा। अब बेटी एक बार कोई हाथ ठा दे, एक बार तेरे सासू ससुरे, तेरा धणी एक बार ठा दे, ठा के ना झोला और चाल पड़िए। इतना ज्ञान ना बांटा मेरा, अगर समझ में आ गई ना, घरा जाण जोगी तू सै भी कोनी। क्यों कोनी? के घर बसा दिया तन्ने बता दे। के कोनी मेरे आगे पाछे? मेरा माँ कोना, बाप कोना, मेरा भाई कोना, भाभी कोना, के कोनी, क्यों कोनी मैं घरा जाण जोगी? अरे लिचड़ आदमी, तेरा घर बसाण लाग रही, तेरे ते टूक देण लाग रही टाइम पे, तेरे माँ बाप की सेवा करण लाग रही, तेरी ब्याही ओड़ भाण ने अपने घरा रखण लाग रही, और क्या होया करे? जब माँ बाप की सेवा करे ना, तो किम्मे कोन कहा वे, आज वे मेरे सर पर कुतरण आ रहे हैं। बस रहण दे। तेरी गलती कारण है। सारा तो झूठा का कुणबा है, झूठा का कुणबा है सारा तो। ना, एक दो साची है, बस सारे झूठे हैं और तो। हाँ, रहूंगी जरूर इस घर में, पर तेरे ते, तेरी भाण ते मुंह ते नहीं बोलूं पूरी जिंदगी भर। हाँ, बोल भी ना चाहिए। मेरी भाण तो किम्मे नहीं कह देगी, बता दी तूने। मैं क्या थापूं तेरी भाण ने? कदे थाप ले। ये थापूं, एक आंख नहीं सुहांदी इसने। काजल, बेटी न्यू बता, कै दिन रूसी रूसी रहोगी? और गलती तो तेरी ही थी, मानू हूँ अमित ने हाथ ठा दिया, फिर भी न्यू बता, बेटी ने दुख हो ने तो पीहर दिख्या करे सै। सही कहे माँ, मेरी तो गलती थी सारी। थारा आगा आगा काम करया, जीजी की सारी बात मानी, इनकी सारी बात सुनी, मार सही, और फिर भी इस घर में बैठी हूँ, थारे बीच में सारा काम करण लाग रही हूँ। मेरी तो गलती थी। मैं न्यू ना कहूँ सारी गलती तेरी ए सै, फिर न्यू बता, या छोरी दुख में आ री सै और तू सारा काम इस पर करवावे, के फायदा होया फिर पीहर आण का? सही कह है माँ, पर तू मन्ने नू तो बता, मैंने कद से के काम करवाया उसते? कद तन्ने उसके हाथ मैले दिखे, कद तन्ने वा रोटी पोती दिखी, और कद तन्ने वा लत्ते धोती दिखी। हाँ, एक दिन बड़ाइया में तै आती दिखगी वो भी तसला लेके ने, और उसे दिन न्यू सोच ली, अक मेरी छोरी तो सारा ये काम करे ही, पर तन्ने उसके पाछे की कहानी तो ना बेरा ना, के करके आई है, के ना। कदे जाके देखा तन्ने बड़ाइया में? कहानी? के कहण लाग रही है तू? मेरा किमी समझ में ना आवे। और काम तो छोरी करके आई थी, इसमें के झूठ सै? कोने आवे माँ तेरे समझ में, वा तेरी जाई है, तेरे पेट की जाई सै वा, और मैं कोन्या। मेरी तो तन्ने सारी बात झूठी लागेंगी, और उसकी झूठ भी साच। इसी तो किम्मे बात कोनी, मन्ने तो तू भी कदे बहू ना सोची, सारी हाण बेटी ए सोचू हूँ, पर बेरा कोनी तेरे मन में के खोट आ रहा सै। फिर तन्ने या तेरे छोरे ने एक बार भी मेरे तै नू शांति तै बैठ के पूछी, अक बेटी या के कहण लाग रही है, तू के कहण लाग रही है, कौन सी झूठ बोलो और कौन सी सच? तू वा तो तेरे मुंह पे कहण लाग रही थी जो भी था। तो मैं भी तो उसके मुंह पे कहूँ थी सारी बात, मेरी बात क्यों दबाई गई? उसकी आवाज क्यों ऊंची लागी थमने? मैं क्यों झूठी लागी, नू बता दियो ने। माँ, मेरा एक भाई है, मैं उसका नेम करके कहूँ हूँ, जब मैं झूठ बोल दी हो तो करवा मेरे शामी जीजी ने। पर सारे आणा नू ना होया करे। वो है वो आके छोटे। के बात है? के लागे है तन्ने? या बहू जो कहण लाग रही है, झूठ सै अक साच सै? मेरे तो कुछ समझ में ना आ रही, कौन झूठा है अर कौन साचा है। इसकी सुणूं तो या साची लागे है, अर छोरी की सुणूं तो वा साची लागे है, पर न्यू ना बेरा साच सै के। साची तो या है अक तन्ने आज तक कदे बहू की मानी ए कोन्या। तन्ने सिर्फ और सिर्फ तन्ने अपनी छोरी साची लागे सै, है ना? एक बात बता दे तू मन्ने, जै असल में नुगरी होंती, अर तै दो दिन तै क्यूकर हांडण लाग रही है मायूस सी, गुमसुम सी? तेरी इसने सुण ली, छोरे पे या पिट ली, इसके ऊपर के फर्क पड़ा था? बता मन्ने। इस कान तै सुण के उस कान तै काढ दे, लेकिन कितना दिल पे ले रही है। छोरी के आए पाछे ये बात होण लागी ना, तो उससे पहले बता दे, इसने कौन सी शिकायत का मौका दिया था? काम कौन करके जाया करता? या ए ना करया करती तड़के तै सांझ। ठीक हो या बात तो। फिर मेरे समझ में ना आ रही, छोरी न्यू क्यों करे थी आड़े? उसने ये फंड रचण की जरूरत के थी? उसका तो घर सै यो। घणी तू इसकी मेर ले है, जा तो उड़ारी आ रही है छोरी ने, अर नहीं तो इसके ससुराड़ी है, तू के मान रही है, वे सारे गलत सै? कति गलत कोन्या है। 1% अगर वे गलत सै ना, तो म्हारी छोरी 99% गलत पाओगी। अर नहीं तो उसने जाके उड़े अपने हिसाब किताब तै रहना चाहिए। तेरी मेर इस छोरी के सेध रही है, जा तो इसका आज बस नहीं पा रहा है। ना तो अपने घर ने आ सौ आने की है, लेकिन आड़े पड़ी के करण लाग रही है या? तो स्याणा, और इलाज भी के है? इलाज के? मेरे तो इब ना जच रही। हाँ, तेरे ना जचे। या बहू नेमा धर्मी करण लाग रही, मरण कटण ने तैयार सै, पर लेकिन किसने बतावै या? ऊपर तै राम आके उतर के सुणेगा के इसकी सच्चाई ने? तन्ने सुणनी पड़ेगी, इसकी आंख्यां में देख, यो पाणी वो थोड़ी आ रहा था। हैं? बात तो ठीक हो, झूठा आदमी कदे रोया ना करे सै, पर मैं के करूँ इब? मेरे समझ में ना आवे अक के फैसला लेणा चाहिए। मैं बताऊंगा के कर, सारे बालकां ने कट्ठे कर, अर छोरी धोरे नेम करा, फिर मैं मान जाऊंगा, या जो कहेगी वा साची है। ठीक सै ले, या ए बात सै तो इब्बे कर दूंगी हामी स्यामी सारयां ने। के करे है? कुछ ना कर रही माँ, साड़ी देखूं थी। हाँ, खरीद ल्यूं एक आधी बाजार में तो इसी जाऊँ मैं। ठीक सै, खरीद ले। के बात है? काजल है? अमित रे। चाय पानी पियोगी कि मैं बना लेती? हाँ, ना, डट जा, बना लिए चाय भी। सुनो उसके। सारा क्यों करके ठीक है माँ? बेरा पाट जाएगा। हाँ, के हो गया? बात बता बेटी बे। आजा बाबू, आड़ै आजा। कोई बात ना भाई, मैं खड़ा हूँ। ना बाबू, ले आड़े बैठ जा, तू खड़ा क्यों है? के बात होगी? बात तो सालू ए बतावेगी। हाँ बेटी, न्यू बता, तेरी भाभी तन्ने पसंद कोन्या? ना माँ, कुण कहवे है? तो तेरी भाभी ने तू पसंद कोन्या? वा तो माँ तम जाणो और थारी बहू जाणे। अच्छा। इब साची कौन बोले है, वो तो बेरा पाट जाएगा। दोनों जणी मेरा नेम कर लो। के नेम करना माँ? किस बात का नेम करा माँ? कि थम झूठ कोन्या बोलो। ओहो माँ, ओ किस आ गई? मैं तो भूल भी गई उन बातां ने। नेमी धर्मी पे क्यां तै आवे तू? क्यां तै बेटी, के दिक्कत है? साची बोलो है ना, मेरे सिर पै हाथ धर दो दोनों, मैं मान जागी। दो दिन पुरानी बात है, तू आज तक ले बैठी है के? बेटी, मेरे कोई मन में कोन्या। बातां ने क्यां तै टाल मटोल करे है? ए बहू, तू धर जा, साची हो तो, तेरी माँ के सिर पै हाथ। तेरा नेम माँ, जब मन्ने आज ती आप तै कुछ भी झूठ बोल्या हो जीजी के बारे में। चाले छोरी, इब तेरी बारी सै। तेरी माँ तन्ने घणी अच्छी लागे है ना, धर दे इसके सिर पै हाथ अर बता दे, जुण सी बात तन्ने बताई सै, सारी की सारी साची सै। धर हाथ। पर बाबू, इन सब की क्या जरूरत है? मैं ना धरूं माँ के सर पै हाथ। बेटी, धर दे सिर पै हाथ, क्यों डरे है? मन्ने बेरा है तू साची बोले सै। ना माँ, मैं ना कर सकती नेम। क्यों? डरया तो झूठा आदमी करे, तू तो साची है। चाचा ने बचाओ है, धर दे हाथ। ना माँ, मन्ने झूठ बोली थी, भाभी ने झूठ ना बोली। मैं आई उस दिन मेरे पै ताना मारे थी ना, उस चीज का बदला लिया था मन्ने तो। ताना? ए शर्म तो कर ले जीजी, ताने की तो मन्ने कदे सोची भी कोन्या। मन्ने आज ती तेरे तै जो भी बात कही ना, तेरे भले की ए कही, तन्ने समझाण खातर कही। कदे नू कोन्या सोची तू बिराणी है। नणंद पाछे अपणी भाण पहला मानी तू मन्ने, पर तन्ने मेरी गेल नू करया। उसे दिन मेरा भरोसा उठ लिया था। सुणगी, तेरे कारण म्हारे सासू बहुआं के बीच में मनमुटाव पैदा होगे। या उम्मीद तो ना थी मन्ने तेरे तै, इसे संस्कार तो ना दे राखे। ये छोरे ने हाथ ठा दिया इसके ऊपर, तन्ने वो नहीं दिखा? हाथ ठाया बस। वो तो कोई तन्ने मेरे कान भरे। कोई बात ना बाबू, धणी बीरां में इतनी तो चालती रहे, हाथ ठा दिया, पर कम तै कम मेरी बात सुणो तो, मेरी बात समझो तो। बेटी, मैं तो थारी सारी बातां ने जाणू था। बेटी शालू, तेरी सच्चाई बेरा पाटे पाछे बेरा मन्ने ताजुब क्यों ना होया, क्योंकि मन्ने बेरा था झूठी मेरी बेटी सै। लेकिन तो समझा ले इसने बेटी, भलाई इस्से में है, बोल बाली जाके और अपने बेड़े ने संभाल ले। आड़े के करण लाग रही है तू? ये आड़े तेड़े सीखेगी आड़े। शालू। आड़े रखणी कोनी आ, बैग पैक कर और चल अपने घर ने। शालू, अगर मैं चाहती ना, तो जिस दिन तेरे भाई ने मेरे ऊपर हाथ ठाया, मैं भी उसे दिन चली जाती तेरे की तरिया। मेरा भी तो घर है, मेरा भी तो परिवार है। अर वे के मन्ने राखते नी? खुशी खुशी राखते। मन्ने तो मेरे घरां जाए भी 6 महीने हो लिए, जे 1 महीना डट भी आऊं ना, तो किसे के शक भी ना होए। पर मैं बेरा क्यां ती ना गई? अक गाम गुआंढ आले नू कहेंगे, अक काल ने लड़ाई सुणी थी इसके घर में, अर आज ने झोला ठा के चली गई। ननद सुहाई कोन्या, देखी ना गई। गलती होगी माँ मेरे तै। बेटी, ठीक करया तन्ने अपनी माँ के सिर के ऊपर हाथ ना धरया, क्योंकि तू झूठ बोले थी। पर ईब सिर पर हाथ धर के तेरी माँ के अर मन्ने नू कह दे, अक बाबू मैं अपना घर ने बसा के दिखाऊंगी। धर हाथ। हाँ बाबू, गलती मेरे ते हुई है, ना ही तो मेरे पे मेरा परिवार वो संभल्या अर ना यो। पर मैं माँ की कसम खा के साची कहूँ कि मैं पूरी कोशिश करूँगी अपना घर बसाण की। घर बसा लेगी ना, तो म्हारी भी इज्जत रह जाएगी। नाक कटवाई तन्ने म्हारी, बैग ठा ले, चल छोड़ के आऊंगा। रुक जाओ ना, इतना भी ना कह्या करे। कहण तो लाग री छोरी, दाऊं तरिया विदा करेंगे, नुए थोड़ी है बैग ठा के टोर देंगे। अच्छा। हाँ। बेटी, इसकी तैयारी कर दे। आजा।